की जय। तो लीजिए, श्री राम मानस मंडली बेबरहट्टा वन मछुरा जिला गरियाबंद की पावन प्रस्तुति के लिए। कहते हैं कि नींद से निकला चांद कहे सरगम का साज तुम्हारा है। नींद से निकला चांद कहे सरगम का साज तुम्हारा है, बादल का सरताज कहे सुर का साथ तुम्हारा है। सुर दो सुर सरिता के नावे के, सुर दो सुर सरिता के नावे के, इतना प्यार तुम्हारा है। अरे करना तुम उपकार जरा, इतना इजहार हमारा है, इतना इजहार हमारा है। तो लीजिए सज्जनों, श्री राम मानस मंडली पीपरहट्टा और नवाछुरा जिला गरियाबंद छत्तीसगढ़ की पावन प्रस्तुति के लिए हरी रोशनी के साथ मंच माइक दर्शक दीर्घा सादर समर्पित। ये गाय बिना राम के गाथा, ये तुलसी धन्य नहीं होतिस गा, ये रत्नावली नहीं होतिस संगी, ये मानस ग्रंथ नहीं होतिस गा। अरे रत्नावली के बात मा संगी, अउ तुलसी ला लगे बानी जी। ए कलयुग के उद्धार करे बर, ये लिख दिस रामायण कहानी जी। अरे गंगा जमुना मथुरा काशी, इहें अवधपुरी धामे गा। सबके बेड़ा पार करैया, प्रभु लक्ष्मण सीता राम गा। अरे एक चरणन में केवट तर गए, अउ वाल्मीकि जस ज्ञानी जी। ये गनिक अहिल्या सबरी तर गए, ओ रावण जस अभिमानी जी। अरे कण कण में भगवान बसे हे, ये भारत के माटी मा। सौंहत राम खड़े हे देखो, ये रावा धाम के महाटी मा। अउ ये गाँव अवधपुरी कस लागत हे, धन्य भाग नर नारी के। महूँ अभागा दर्शन पायो, ये मानस हरिहर बारी के। अरे मानो अइसे लागत हे मोला, सब देवता मन इहाँ आए हे। बहे समुंदर ज्ञान के धारा, कतको झन डुबकी लगाए हे। सियापति रामचंद्र की जय। परम पूजनीय ये पावन धरा धाम नगरी रावाभाठा रायपुर, अउ आज के रामचरितमानस के सुनइया जतेक संत समाज बइठे हे, सकलाए हे राम कथा सुनत, आदरणीय विद्वत जन, संत जन, ज्ञानवान भइया हो, उपस्थित मोर श्रद्धामती माता हो, मोर प्यारी प्यारी बहिनी हो, मोर नान्हे बाल गोपाल संगवारी हो, उपस्थित समस्त आयोजक समिति, बाहर से आए समस्त आगंतुक अतिथिगण, परम श्रद्धेय मोर मार्गदर्शक संचालक महोदय जी तथा बगल में बइठे विद्वान निर्णायकगण, विद्वत जन, आप सबो के श्री चरण में श्री राम मानस मंडली पीपरहट्ठा ओनवा छुरा, जिला गरियाबंद के ये नान्हे नान्हे लइका मन के तरफ से कोटि कोटि प्रणाम हे। आज बड़ा ही पावन समय हे कि माघ पूर्णिमा के पावन पर्व में ये नगरी रावाभाठा में रामकथा के आयोजन, अउ आप सबके अटूट श्रद्धा, भक्ति, आस्था, विश्वास कि आप सबके हृदय में रोमांचित होत हे रामकथा के प्रति आतुरता, अउ आप सबके पुण्य के फल आज हमू मन ल मिले हे कि आप सबो के बीच में सत्संग करे के अवसर मिलत हे, आप जइसे संत समाज के दर्शन करे के अवसर मिलत हे। जेकर जीवन में सत्संग के अभाव हे, ओकर का दुर्गति होथे। अउ कथा यात्रा अरण्य कांड के भजन के बाद सियावर रामचंद्र की। पहला घंटा बचपन का, दूसरा घंटा जवानी, तीसरा घंटा बुढ़ापा रे बंदे, सुनिए राम कहानी। चल जाबो संगी रे, हरि के दरस अवध गाँव मा। प्रभु के दरस अवध गाँव मा। चल जाबो संगी रे, हरि के दरस अवध गाँव मा। चल जाबो दीदी ओ, हरि के दरस अवध गाँव मा। रस अवध गाँव मा। सियावर रामचंद्र की जय। सूर्पनखा रावण के बहिनी, दुष्ट हृदय दारुण दुख अहिनी। पंचवटी गई एक बारा, देखि बिकल भई जुगल कुमारा। उपस्थित मानस के श्रोता समाज, कथा प्रसंग अरण्य कांड और रामचरित मानस के लगभग 80% घटना जंगल में ही होय रहिसे, है ना? ये जंगल के ही घटना हे। राम, लक्ष्मण, सीता ला अचानक बनवास होगे। अब काली राजा बनना हे, वो पहाट के घोषणा होगे बनवास के, तो वो अचानक ही नहीं होथे, हैं? अचानक बनवास होगे। एला कथे पुरुष के भाग अउ तिरियक चरित्र ला संसार में कोई नहीं जाने। कतका बेर पुरुष के भाग खुल जही, रंक ले राजा बन जही, अउ कतका बेर राजा भिखारी बन जही ना, इसकी कोई गारंटी नहीं। जे बाई ला ना इचट हे, वो कचरा अछरा ल धर के लुटुर लुटुर घूमत हस ना, कतका बेर तोर गड्ढा में बोर दिही ना, गेज गेज कर देही। हाँ, ओकर कुछ नहीं कर सका। सुने, काहन पावक जारि सक, काहन समुद्र समाई, अउ का न करत अबला प्रबल, केहि जग काल न खाई। सुने? हाँ। ये अबला हे वो, ये नी जाने वो, इचट गरवा हे वो, अइसे कथे ना, उही गरवा मन जादा जानथे। सुने? घर ला सत्यानाश करके रख दिही, हैं? तोड़ दिही, फोड़ दिही, हौला ल पटक दिही, सांझ ल अंते तंते रांध दिही, जादा होही ना, ओकर दिमाग खराब होही ना, तौल छोड़ दिही। ओकर काय कर लेबे ते? हैं? ओकर काय कर लेबे? ये मन महिला ए, मही माने धरती, ला माने कानून। इही मन ताय हमर धरती के कानून। हाँ, एकरे में पावरफुल हे भैया। हैं, पंचायत चुनाव नहीं देखत हस ना? त पुरुष के भाग अउ तिरियक चरित्र ल संसार में कोई नहीं जाने गा। हैं? कतका बेर पुरुष के भाग खुल जाही, आप देखत हो ना, पुरुष के भाग ल देखत हो ना कि 4 आना चाय बेचने वाला प्लेटफार्म में आज हमर देश के प्रधानमंत्री हे। समझ आना चाहिए ना हमन ला। अब अउ कोई चाय ठेला वाला सोच सकथे, महूं प्रधानमंत्री बन जाहूं कहिके। वार्ड पंच तो बन के बता बाबू। हाँ, तोर चेपटी मेपटी प्लेन म्लेन के व्यवस्था करत ले ना, तोर चाय के केटली मेटली, ओकर तुतरू उतरू सब बेचा जाय। तभो ते प्रधान वार्ड पंच नहीं बन सका। सुने, तो प्रधानमंत्री ए बन सकथस। कब? पशु से बनत पनहीर भई अउ नर से बने न कोय, अउ बनत बनत बन जात हे तो नर से नारायण। हैं? अरे आदमी कहूँ चाहे तो नारायण बन सकथे, तो प्रधानमंत्री ल कोन कहाय, है ना? चाहे ते, अगर ते चाहबे ते, अब चाहना ज भर हे, तब ओकर हिसाब से मेहनतो करबे, हैं? चाहत भर हस ते हा, हैं? अउ मेहनत नहीं करबे, थोड़े बन जाबे। जे 11वीं पास नहीं हो सकिस, वो सचिन तेंदुलकर आज क्रिकेट के भगवान कहाथे, हैं? ये पुरुष के भाग हे। 300 रुपया में पेट्रोल टंकी में, हैं, नौकरी करने वाला धीरू भाई अंबानी, जो ओकर टूरा मन के पैसा ल देखे हस, अनिल अंबानी, मुकेश अंबानी के, सुने, रावा भांठा के मन ओकर 5500 के नोट ल गिनत गिनत नहीं, पूरा भांठा पर जाय, पर ओकर पैसा नहीं गिन सकत, इतना पैसा हे। 12,000 करोड़ के रेमंड कंपनी के मालिक आज किराया घर में रथे, ये हरे पुरुष के भाग। सुने, तो वक्त इंसान पे ऐसा भी कभी आता है, तो राह को छोड़ के साया भी चला जाता है। जब समय आथे ना, ये वक्त मौत अउ ग्राहक काकरो नो हे। राम लक्ष्मण सीता ल बनवास होगे। भगवान ह एक दिन लक्ष्मण जी हा भगवान ला प्रश्न पूछे लगिस, ईश्वर जीव भेद प्रभु, अउ सकल कहहि समुझाय। लक्ष्मण हा भगवान ला मस्त सुखपूर्वक बइठ के प्रश्न पूछत रहिसे। जब कोई जीव ईश्वर ला प्रश्न पूछे अउ ईश्वर कहूं ओकर उत्तर दे, ओला काय कथे? गीता कहे गे हे, जेला रामचरित मानस में राम गीता के नाम से जानथे। एला राम गीता के नाम से जानथे। भगवान कृष्ण हा अर्जुन ला जे उपदेश दिस ना, ओला कृष्ण गीता के नाम से जानथे, है ना? ये राम गीता हे, वो कृष्ण गीता हे। गीता का हे? हमर हिंदू मन के धर्म ग्रंथ हे, हमर हिंदू मन के धर्म ग्रंथ हे। अब कतका घर गीता पुस्तक हे, नहीं ते नानमुन अतका मत कबर के घर हे? हवे? कुकरी के घर पोसे? इही तो तकलीफ हे, अतकी तो हमर तकलीफ हे हिंदू मन के। सुने, ते हर मुसलमान के घर जा एक ठन कुरान पाबे, हर सिख के घर जा एक ठन गुरु ग्रंथ साहेब पाबे, हर ईसाई के घर जा एक ठन बाइबिल पाबे, अउ हमर हिंदू मन घर ना गीता मीता नी पाए, पूरा रीता ही रीता हे। सुने, कुकरी जरूर पाबे, है ना? हाँ, ये तो तकलीफ हे जी। रामायण हर साल होवत हे, सब सुनावत हे, सब, पर हमर धर्म ग्रंथ हे, वो रामायण के कहूँ कपड़ा रही ना, तेला देखबे ना, कोन जनी कतका दिन के चिटियाय रथे ना, धुर्रा ल अइसे, अइसे, अइसे झर्राबे ना, तब ओला खोलबे। ये हाल हे इहाँ। हैं? त कदे कर लेते रामायण पोथी ल पढ़ के, अउ काला पढ़ा डारबे, मतलब, अउ काला सुना डारबे, अउ काला समझही। ते बरहा ल बैकुंठ लेगहूं कबे ना, खइता हे गा? हाँ, ओकर बर बैकुंठ में कोई मतलब नहीं हे ना। विष्णु भगवान के बैकुंठ जाबे गा, अइसे कि बरहा ला। का हे महाराज कि तो उहाँ सुख के भंडार हे, उहाँ सुखे सुखे जाबे का? कि चल दिस। 8 दिन हो गे, बरहा सुखाय ल धर लिस। वो इतना सुख रहिस हे बैकुंठ में, पर बरहा सुखाय ल धर लिस। विष्णु भगवान कथे, "कइसे ते सुखात हस गा? सुगर मुगर हो गे का?" वो किस, "कुछ नहीं होय महाराज, तोर बैकुंठ में सुख के कोई कमी नहीं हे, पर मोर बर सब खइता हे, काबर वो नहीं हे, वो नहीं हे रोड तीर वाला मा प्रभु।" त ते कतको समझा भइया, सब खइता हे, है ना? मैं बहुत बहुत धन्यवाद देवत हों, सबके घर गीता होना चाहिए। मस्त गीता के ज्ञान देवत रहिसे, अउ उही समय के घटना हे। गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखिस भजन के बाद सियावर रामचंद्र की जय। प्रभु जी प्रभु जी, प्रभु जी, इतना तो करना है स्वामी, जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेके। जब प्राण तन से निकले, अरे यमुना जी का तट हो, तट हो, अरे वृंदावन का what हो, मेरे गिरधर नागर निकट हो। जब प्राण तन से निकले। बैठे बैठे सुनत रहो ये राम की कहानी। बैठे बैठे सुनत रहो ये राम की कहानी। एकर कथा, एकर कथा, एकर कथा हवे बस सुहानी हो, सुहानी हो, सुहानी हो। मोर भैया सुनी लेबे राम के कहानी। एकर कथा हवे बस सुहानी हो, सुहानी हो, सुहानी हो। मोर संगी सुनी लेबे राम के कहानी। बैठे बैठे सुनत रहो ये राम के कहानी। बैठे बैठे सुनत रहो ये राम के कहानी। एकर कथा, एकर कथा, एकर कथा। सुहानी हो, सुहानी हो, सुहानी हो, मोर भैया सुन लेबे राम के कहानी। एकर कथा ह हवे बस सुहानी हो, सुहानी हो, सुहानी हो, मोर दीदी सुन लेबे राम के कहानी। कलयुग तरन उपाय न कोई, राम भजन रामायण कोई। कलयुग तरन उपाय न कोई, राम भजन रामायण कोई। एकर कथा ह, एकर कथा ह, एकर कथा ह हवे बस सुहानी हो, सुहानी हो, सुहानी हो, मोर भैया सुन लेबे राम के कहानी। एकर कथा ह हवे बस सुहानी हो, सुहानी हो, सुहानी हो, मोर दीदी सुन लेबे राम के कहानी। बैठे बैठे सुनत हो ये राम के कहानी। बैठे बैठे सुनत हो ये राम के कहानी। एकर कथा ह, एकर कथा ह, एकर कथा ह हवे बस सुहानी हो, सुहानी हो, सुहानी हो, मोर भैया सुन लेबे राम के कहानी। एकर कथा ह हवे बस सुहानी हो, सुहानी हो, सुहानी हो, मोर दीदी सुन लेबे राम के कहानी। एकर कथा ह हवे बस सुहानी हो, सुहानी हो, सुहानी हो, मोर भैया सुन लेबे राम के कहानी। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। 12 साल लगभग चित्रकूट में निवास करे के बाद ना, 13वां साल में भगवान हा पंचवटी में चल दिस। अब पंचवटी में गिस का, रावण के एक झन बहिनी रहिस शूर्पणखा, ओकरेच भर बहिनी के नाव रहिस शूर्पणखा, है ना? ओकर बाद केहू तहन काकरो नाव नहीं रहा, अपन बहिनी बेटी के नाव शूर्पणखा नहीं रखे, रखे बर, है ना? ओकर एक झन बहिनी रहिस शूर्पणखा, वो हा मॉर्निंग वॉक में आ रहिस घूमे बर, है ना? घूमे बर आ रहिस वो। और जब राम लक्ष्मण ला देखिस ना, जेकर बारे में तुलसीदास जी महाराज लिखे हे, दुष्ट हृदय दारुण दुख अहिनी, दुष्ट हृदय न, जे सर्पनी हे, जे सर्पनी बरोबर रहिस हे, हैं? वो दुष्ट हृदय के शूर्पणखा हा पंचवटी मॉर्निंग वॉक में जब राम लक्ष्मण ला देखिस ना, तो ओकर माइंड अपसेट हो गे। हाँ, वो तो पूरा कवरेज एरिया से बाहर हो गे, दिमागे खराब हो गे। बोल देखिस ते, सुने, सुने, हाँ, वो तो गाना गाय ल धर ली। सुने, मया करे हन कोई गुनाह तो नहीं, प्यार करे हन कोई सजा तो नहीं, छुप छुप के कतेक गोठियाबो, चल राम बिहावे कराबो। इतना, इतना मोहित हो गे शूर्पणखा। वो समय के साल के रहिस जानथो? 3 लाख साल उम्र के हो गे रहिस हे। डोकरी हो गे रहिस हे, एकदम खलपटही टाइप के हो गे रहिस हे। एको ठन दांत नहीं रहिस हे, एकदम चिग्गम चुचरे के लइक हो गे रहिस हे। इतना डोकरी हो गे रहिस हे। अउ राम के साल के रहिस हे, लगभग 42 साल के आसपास। राम के उम्र कतका रहिस हे? लगभग 42 साल के आसपास। है? चूंकि राम के रूप में इतना मोहित हो गे, त राम में तीने ठन तो गुण रहिस हे ना, शोभा, शील अउ बल। राम में विशेष रूप से तीन गुण रहिस हे, शोभा, शील अउ बल। राम इतना खूबसूरत रहिस हे, हैं? जब सीता जी पुष्प वाटिका में देखिस ना, त कवि मन लिखिस, राम की रूप निहारत जानकी, अउ कंगन की नग की परछाई। या ते सबे सुधि भूलि गई, कर टेकी रही पलटारत नाहीं। राम के रूप ला सीता जी अपन कंगन के नग भस में देखे रहिसे, ओकर छइहां भर ला, फेस टू फेस नहीं हो रहिसे। तिहां ले सीता अपन करम, धरम, कर्तव्य, मर्यादा सब भुला गे, है ना? अउ तुलसीदास जी महाराज लिखिस, लोचन मग रामहि उर आनि, अउ दीन्हि पलक कपाट सयानी। राम ल अपन आँखी के रस्ता बल्ले हृदय के कुरिया में बइठार के अपन पलक रूपी कपाट ल बंद कर दिस। अउ किहिस कि राम, आज के बाद ये हृदय में तोर सिवाय कोई नहीं रहे, है ना? इतना खूबसूरत, इतना खूबसूरत। अब सुंदरता के वाला काला वर्णन करबे, कतका सुंदर रहिसे, कितना सुंदर। सुंदरता कोई वर्णन हो सकथे? दुख के कोई वर्णन किए जा सकथे? सुख के कोई खुशी के वर्णन किए जा सकथे? नहीं। अब कोन जनी राम कितना सुंदर रहिस होही, है ना? जे सीता जैसे नारी के कर्तव्य मर्यादा डगमगा जाए, है ना? अब बता कितना खूबसूरत रहिस ना? वही सुंदरता ल जब सूर्पनखा देखिस ना, तो ओकर दिमागे खराब हो गे। हाँ, वो तो हंफरे, कतका बेर में राम ला तुरते पा जाऊं का, तुरते बिहाव कर डरूं का, है ना? फेर सोचिस, मैं एकदम खलपटही टाइप के दिखत हों, राम अंधेर सुंदर हे, मोला कहाँ पसंद करही? त इंग्लैंड से स्पेशल ब्यूटी पार्लर वाली नार रहिस। मजाक नहीं करत भाई मोर, है नी? स्पेशल ब्यूटी पार्लर वाली नार रहिसे, जे बिल्कुल डोकरी से छोकरी बना दे, मेकअप करके। हाँ। है ना? 6 महीना ले सूर्पनखा दूध में नहा रहिसे, दूध में। अउ दूध के एक ठन माने प्रभाव हे। आज भी कहूँ त्वचा कहूँ कोचरहा हो गे ना, शरीर के, दूध में नहाबे ना तो फ्रेश हो जाथे, फ्रेश। हाँ, विज्ञापन सुने हो नहीं? दूध हल्दी और चंदन के गुण समाए, संतूर। त सबे तत्व मन में गुण हे भाई। हाँ, लगा के देखो न भाई। हैं, नहाए के बेर लगाना हे ना, दूध में तहूं मन नहावन गा, त काला दूध में नहाबे। सबो गाय ला त हमर तनी जंगल जंगल में ढील ढील देथे। हैं? हैं? हमन लवारिस गरवा के नाम से परेशान हन जी। हाँ, काला दूध में नहाई अब। चाहथे सब, मैं दूध खांव, घीव खांव, पनीर खांव, है ना? मस्त कलाकंद के मिठाई खांव, मक्खन खांव, दही के लस्सी पीऊं, पर गाय रखना कोई नहीं चाहे। हाँ, कोई नहीं चाहे, त कहियो कि इच्छा मर जाए गाय रख रख के। हैं? दूध ल तुमन खाहू, हैं? अउ गाय पोसे बर किसे हमन टेंडर लेहन का? हैं? हैं? ना? ये तो हाल हे संसार में। इहाँ गाय देखबे त काकरो घर नहीं हे, अउ रामदेव इहाँ अनाउंसमेंट करत रथे विज्ञापन में, शुद्ध देसी घी अइसे कहिके। फेर कदे करके गाय के बनाथे दादा। अउ कतका कन गाय पोसे। अतेक बर पूरा भारत भर में कहाँ शुद्ध देसी घी पाथे ते, उही जानही, है ना? माने गाय रखना कोई नहीं चाहे, दूध खाना सब चाहथे, पर गाय रखना कोई नहीं चाहे। सुंदर बहू सब ला चाहिए, फेर बेटी पैदा करना कोनो ल पसंद नहीं हे, कोनो ल पसंद नहीं हे। छइहां सब ला चाहिए, पर झाड़ लगाना किसी को पसंद नहीं। सब ला छइहां चाहिए, ये तो संसार में हे, हैं? अब तो महाराजो मन नहीं रखे गाय वाय ला। पैसा बना के दे दो दादा, अइसे कथे। हाँ, गाय वाय नहीं पोसों। अब काबर भुगतथे ना महाराज मन बहुत झन। काबर रानी पड़तेवा में मेहा सुबह सुबह गेंव, हमर गांव तीर में रानी पड़तेवा गांव हे। सत्तू नाम के भगवताचार्य महाराज रहिसे, तिकर घर सुबे ल गेंव, केहेंव कि महाराज हमर घर कत्था पढ़ना हे, अइसे कहिके। त सुबे ल गेंव ना, त ओकर घर 15-17 ठन गाय ह ढिलात रहय ओकर कोठा ले, ओला मैं खुद देखे रहेंव। कब हे कत्था अइसे कि, त बिरस्पत के महाराज, ले न पढ़ दूं, अइसे कि, त अपन बेटी ल कथे, "सीमा, चाय बना दे वो, लइका आहे, चाय बना दे," अइसे। त कथे, "दूध नहीं हे पापा।" त 2 रुपया ल धर ले, जा विजय घर ले दूध ले आनबे, अइसे किहिस। त मैं केहेंव, महाराज, अभी 15-17 ठन जे गायच गाय हे, बछरू बछरू नइ रिहिसे, अब का गायच हे। त ओतका कन गाय ढिलई ते तुंहरे ताय का गा, अइसे किहिस, त हमरे गाय ताय रे, अइसे किहिस। त एको ठन गाय दूध दूध नइ दे जी, ये मन एको ठन नइ लागत हे, अइसे किहिस। ओ किहिस, न ए मन एको ठन दूध दे, न एको ठन लागे, मिही इकर मन के लागत हों भइया, अइसे किहिस। सुने? त वो कइसे? वो किहिस, सब दान के गाय, सब दान के गाय। हाँ, जे दूध नइ दे, जे हरही हे, जे कभू नइ लागे ना, तेला हमन ला लागे ल छूटे बर दे देथे। तइसने थे ये संसार। त कइसेच करबे? जे पइसा ठेला म नइ चले, जे पइसा होटल में नइ चले, जे दुकान में नइ चले, तेला हमर रामायण वाला मन कर भसेड़ देथे। हाँ, मीमांसी इतना परलोकिया हे भाई संसार के। हाँ, मने चिरहा के कल्ला भी कट जाय अउ ओकर नाम भी स्वर्ण अक्षर में लिखा जाय, हे ना, कि मुकेश कुमार 101 रुपया अइसे किहिस। वो तो बाद में पता चलथे, चिरहा हे दादा। हैं? ये हाल हे, त अब कहाँ के गाय पाबे, कहाँ के दूध पाबे? पर दूध के वो प्रवृत्ति हे। हाँ, 6 महीना ले बिल्कुल डोकरी से छोकरी बरोबर बन गे। कोन ह? सुर्पनखा ह। बन के राम लक्ष्मण कर आय रिहिसे, हे ना? अउ खुद प्रस्ताव हे। अब बता, कितना बेशरमी हे? कितना बेशरमी हे? भजन के बाद सियावर रामचंद्र की। बोले वृंदावन बिहारी लाल की जय, आनंद कंद भगवान की जय। आज की आनंद की जय, रावाभाठा धाम की जय। बोलो वेद माता गायत्री की जय, शांति कुंज हरिद्वार की जय, उमापति महादेव की जय, हनुमंत लाल महाराज की जय। तो मोहन की बंसी बजी वृंदावन की घाट में, कैसा जादू डाला हे कन्हैया ये मुरली की राग में। तो तेरी मुरली की धुन सुन सुन के मैं तो हो गई बावरिया, जिया मोरे नहीं माने देखे बिना सांवरिया। गंगा बड़े या गोदावरी, कि तीरथ बड़े या धाम, अवध्या बड़े या काशी, कि कृष्ण बड़े या राम। अजी मतलब किस दुनिया में कौन किसी का होता है, धोखा वही देता है जिस पर भरोसा होता है। नहीं माने, नहीं तो माने, नहीं तो माने रे। नहीं माने, नहीं तो माने, नहीं तो माने ना। एला कतका समझावं, एला कतका मनावं, मन नहीं तो माने रे। एला कतका बतावं, बैरी नहीं तो जाने रे। नहीं माने, नहीं तो माने, नहीं तो माने रे। नहीं माने, नहीं तो माने, नहीं तो माने ना। एला कतका समझावं, एला कतका मनावं, मन नहीं तो माने रे। एला कतका बतावं, बैरी नहीं तो जाने रे। स्वामी। सपना बरोबर संग नइ जावय। सगा सोदर तोरे बेटा बहुरिया संग नइ जावय। मया पीरा तोरे सपना बरोबर संग नइ जावय। अब तो राम के छुटही गाड़ी रे मोर दीवाना, ए चिरैया बोले हो। अब तो राम के छुटही गाड़ी रे मोर दीवाना, ए चिरैया बोले हो। नइ माने, नइ तो माने, नइ तो माने गा। नइ माने, नइ तो माने, नइ तो माने गा। एला कतका समझावंव, एला कतका बतावंव, बहिनी नइ तो माने गा। एला कतका समझावंव, एला कतका बतावंव, मन नइ तो जाने गा। का करी जा रे, का करे बुध में, तैं ह रामे ला नइ जाने। ए मोरे हंसा मया के सुध में, तैं ह रामे ला नइ जाने। का करी जा रे, का करे बुध में, तैं ह रामे ला नइ जाने। ए मोरे हंसा मया के सुध में, तैं ह रामे ला नइ जाने। धरम भुला गेंव, मैं धरम भुला गेंव, काया के मारे। चारों मुड़ा ले धना गे रे संगी, तोला नइ बांचे। धरम भुला गेंव, मैं धरम भुला गेंव, काया के मारे। भजन भुला गे, तैं माया बंधा के जिनगी बिगाड़े। अब तो रामे के छुटही गाड़ी रे मोर दीवाना, ए चिरैया बोले हो। अब तो रामे के छुटही गाड़ी रे मोर दीवाना, ए चिरैया बोले हो। या हो मैना बोले हो, ए चिरैया बोले हो। या हो मैना बोले हो, ए चिरैया बोले हो। लखन सिया रामचंद्र की जय। जब स्त्री कामी हो जाए ना, जब कोई स्त्री विषयक हो जाए ना, जब अपन मार्ग से भटक जाए ना, तेकर बारे में तुलसीदास जी महाराज लिखे, भ्रात पिता पुत्र उरगारी, अपुरुष मनोहर निरखत नारी। तब वो नहीं समझे कि मोर बाप बरोबर हे, है ना? तब वो नहीं समझे कि मोर बेटा बरोबर हे, तब वो नहीं समझे कि मोर भाई बरोबर हे। कब? जब स्त्री कोई विषयक हो जाए तब, स्त्री जब कामी हो जाए तब। ओतका डोकरी हो गे हस, तोला शरम आना चाहिए। इज्जत टुरेलहा बर तोर नजर गड़त हे, है ना? तोला फबही जी, तोला फबही जी हो जी, बता ना, हैं? अंतर अतकीच हे, सीता घलोक चाहिस, सुर्पनखा घलोक चाहिस, पर राम ह सीता ल मिलिस अउ सुर्पनखा ल काकर सेती नइ मिलिस, है ना? काकर सेती नइ मिलिस? ओतकीच उहू चाहिस, ओतकीच उहू चाहिस। हाँ, ओतकीच पन पता नहीं कितना प्रेम हो गे राम के प्रति। राम ल देखिस ना, सीता ल इतना प्रेम हो गे, हैं? सीता देखतेच रहा, सीता देखतेच रहा पुष्प वाटिका में। सखी मन कहे, "चल न बहिनी सीता, तुमन अब्बड़ देखी देखा होत हो या, है नी? पापा गारी दिही बहिनी, हैं? हाँ, चल न मैं काली फेर आबो बहिनी, चल न सीता, काली फेर आबो, अब्बड़ जुआन हो गे हे, मैं राम ला मिस कॉल मार दूं बहिनी।" अब बता, सीता लजा गे, सीता शरमा गे। जब सखी मन किहिस ना, सीता शरमा गे, पर एक कदम आगे बढ़े, फेर राम ला लहुट के देखे, फेर एक कदम आगे बढ़े, फेर राम ला लहुट के देखे। पर राम ला काकर माध्यम से पाना चाहिस? चूंकि राम ला भक्ति के माध्यम से ही पाए जा सकथे, राम ला काम के माध्यम से नहीं पाए जा सकथे। राम राज्य होता, राम राज्य होता, वो कैकई कतको तमाशा लगातिस तब होतिस। सुने, अगर महाराज दशरथ के जीवन में काम नहीं आया होता तो डिस्टर्ब तो उंहचे ल होइस जी, बदनाम दूसरा होवत हे ना। कैकई नहीं होती तो राम का वनवास नहीं होता, मंथरा नहीं होती तो राम का वनवास नहीं होता, भरत जी नहीं होता तो राम का वनवास नहीं होता, हैं? सरस्वती अगर मंथरा के दिमाग को डिस्टर्ब नहीं की होती तो राम का वनवास नहीं होता। देवता अगर प्रेरित नहीं किए होते सरस्वती को तो राम का वनवास नहीं होता। तो राम का वनवास नहीं होता तो रामायण भी नहीं होता, न ते होता न मैं होता, कुछ नहीं होता। हैं? तो जो हुआ अच्छा हुआ, जो हो रहा है अच्छा हो रहा है, जो होगा भी अच्छा होगा। ये बात याद रखे के, अउ काली राजा बनना हे, अउ कहाँ गे रहे? सांझ समय सानिध्य रिपु गई कैकई के, ना? कैकई के महल में चल दिस। अउ याद रखना, तीर्थ यात्रा करना है तो कृपया स्त्री या पुरुष से बहुत दूर रहें। बेटा परीक्षा देवावत हे तो कृपया स्त्री और पुरुष से बहुत दूर रहें, काम से बहुत दूर रहें। काली कोई यज्ञ कराना है तो आप बहुत दूर रहें। चुनाव म खड़े हस तो तोर चुनाव जीतत ले नहीं, वोटिंग के परत ले दूर रहें। नइ त गेच गेच कर देबे, सीट सीट हो जाए। सुने, बहुत अकन नियम हे जीवन में, बहुत अकन संयम हे, बहुत अकन सिस्टम हे। अनुशासन सीखो, डिसिप्लिन सीखना चाहिए। हैं? सुरपनखा जाके, उहाँ जाके पुचुर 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 करत हे। हैं? लाजो तो लागत हे। ने? एक झन डोकरा हा, एक झन लड़की सन एक्सीडेंट हो गे साइकिल से। ओती ले डोकरा आत रहिसे, वो थुरथुरहा। सियाना हो गे, मतलब साइकिल थुरथुर थुरथुर चलाही ना भाई, कहाँ एकदम फ्रेश थोड़े चलाही वो, हैं, स्टंट मार के थोड़े चलाही, चें वाला ऐसे। एती लड़की जात रहिसे साइकिल में, रमन वाला साइकिल, लेदरी वाला, जेमे पीछू में बइठबे ना तो साइकिल तो नहीं, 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 खुदे करत रहिथे। अउ लड़की जात वो थुरथुरही, हाँ, एकदम फाइन के चला ही नहीं सके भाई, लड़की मन समझ नहीं आय मोला। एकदम फ्रेश मूड से थोड़े चलाथे, चें चें वाला नहीं चला सके। अउ कन झिझकते रही, होर होर कहाँ को होर, होर पूरा डोरे खिंचा गे, कोई होर नहीं। आत रहिसे, अचानक एक्सीडेंट हो गे दोनों के दोनों। डोकरा घबरा गे। डोकरा घबरा के कथे, "तोर पाँव परत बेटी, मोर से गलती हो गे बेटी, I am very very sorry बेटी, I am really sorry बेटी।" टूरी कहाँ मानथे, वो तो गारी दे के शुरू कर। हाँ, इडियट, नॉनसेंस, ब्लडी फूल, खोखमा फूल, बेशरम फूल की। डोकरा सुसवा गे। काय करही भाई, बइठ गे उतरा, साइकिल ह परेच हे, चैन ह उतरेच हे, डोकरा सुसवा गे, बइठ गे गा। टूरी उठाइस साइकिल ला, भड़बिड़ भड़बड़, वो दीवाल अतका दूर में गिस, ओती ले एक झन लड़का आत रहय, ओकर संग फेर झपा गे। हाँ, वो गारी देत जात रहय। टूरा डर्रा गे, "दादा, एक तो इसने भड़कहा आवत हे, मोरे सन एक्सीडेंट हो गे, मोरे गलती हो गे, का किहे?" वो किहिस, "I am very very sorry, I am really sorry, मेरे को माफ कर देना।" तो लड़की ह, "it's okay," अइसे कहे, "कोई बात नहीं," अइसे कहे। ओला सुनत रहय डोकरा, "या, या, या, हाँ, मोर बर ब्लडी फूल, ओकर बर it's ओके, हैं? इच कर ले चिल्लइस, मोर सॉरी के स्पेलिंग गलत हो गे रिहिस का रे टूरी?" तो दुनिया इतना बेशरम है, हैं? इतना बेशरम है। हम तो ई कथन ना, हम रात अउ दिन रामायण पढ़त हन, पता नहीं कतका दिन रामायण पढ़त हन अउ कतका दिन ले पढ़बो। सिर्फ एक कारण है ना कि रावण मारो। सबका सिर्फ एक दिमाग है, रावण मारो। उसने चिन्ही रावण मारे बरे नहीं, रामायण पढ़त हन ते। रावण ला मारो, चाहे घर के ला मारो, कहाँचो के ला मारो, तरिया के ला मारो, हई सड़क के ला मारो, तुंहर गाड़ी रावण ला मारो, पर रावण मारो। हम रोज रामायण पढ़त हन, रावण मारो। हमर बेटी बहिनी मन इतना गंदी हो चुके हे प्रवृत्ति ह। हम पढ़त हन रामायण, रावण मारो, हे मन मिस कॉल मार मार के रावण ला खुदे बलाए परत हे, त ओकर ददा रावण मरही। हैं? इतना बिगड़ चुके हे समाज हा, ये हर घर के समस्या हे। ये परिवार के समस्या हे, हर समाज के समस्या हे, हर गांव के समस्या हे। गलती करथे, सजा भुगतथे तोर दाई ददा, तोर भाई। गलती करिस सूर्पनखा, मरिस कोन? रावण। न? सुंदर, कितना खूबसूरत बन के आ रहिस हे वो जमाना में, राम ला पाए बर चौथा नंबर के विश्व सुंदरी बन के आ रहिस हे। जे राम ला चैलेंज कर दिस, तो सम पुरुष न मो सम नारी, यह संजोग विधि लिखा विचारी। रामचरित मानस में राम ला दुए झन चैलेंज करे हे। पहला सूर्पनखा, माने पहला केवट अउ दूसरा सूर्पनखा। दू झन चैलेंज करिस राम ला, भगवान ला दू झन चैलेंज करिस। केवट किहिस कि मैं तोर मरम जानथों महाराज, हे ना? हाँ, मैं तोर मरम जानथों। मांगी नाव न केवट आना, अउ कहई तुम्हारे मरम मैं जाना। मैं तोर मरम जानथों। सूर्पनखा किहिस कि ते जतका सुंदर हस ना राम, त तोर असन संसार में सुंदर नइये पुरुष किहिस, ते समझथस ना, त देख ले, मोर सही सुंदर नारी भी नइ हे। ठीक तो कहे रहिस हे, ठीक तो कहे रहिस हे। तोर असन मर्यादा पुरुषोत्तम नइ हे ना प्रभु, त मोर असन बेशरम टूरी घलोक नइ हे। ठीक तो कहे रहिस हे वो, हे ना? हाँ, अब बता, संसार में जेकर में शरम नइ हे, स्त्री के सबसे बड़े सिंगार का हे जानथो बहिनी? लाज। स्त्री के सबसे बड़े सिंगार का हे? लाज। लाज होना चाहिए, हे ना? ते 1000 मने कम से कम नहीं, अउ नहीं तो 10-20 लाख के ते गहना पहिन ले, मांग मोती लगा ले, बड़े जन यहाँ चाकर के गला में हार पहिन ले रानी हा, डबल तिबल वाला झुमका पहिन ले, सोन के कंगन पहिन ले, एकदम तोर आँखी के बिरौनी लहू पतरा ले। एक तो इसने खमखरहा जागे रथे तेला पतरा लो। हाँ, देख के रोके करो, नहीं बिरौनी मुंडी हो जाही, को पत्ती छलंडी ते। हैं? अउ ओंठ ल ललिया ले, एकदम खूबसूरत दिखत रहा, पर सिर्फ ते गांव के गली में सिर भर ल उघार के रेंग दे, सिर भर ल ते मत ढाक, हर देखने वाला बस एके ठन बात कही ना, ए, का डिंगरी बहू के हे, ए, का दिमाग नहीं भैया, अउ सेखनी बहू के हे, ये छोटे बड़े कदर नहीं जाने, कहीच ना, सब कुछ ते ठीक हे, सिर्फ मुड़ भर ल नहीं ढाके। हाँ। ते सिर भर ल नी ढाके। अउ देख, जब कोई विवाहित स्त्री अपन सिर ल ढाके रथे, कितना खूबसूरत अउ कितना मने संस्कारवान टाइप के रथे। हे ना? कुछ मत बहिन। हाँ, एकदम रेटही टाइप के दिखत रहा। पर सिर्फ मुड़ भर ल ढांक के रेंग दे गली में, हर देखने वाला कितना इज्जत के नजर से देखथे ना, कितना संस्कार वाली है, कितना अच्छा है बहू, है ना? जब ले आए है ना, ये बड़े छोटे के लिहाज करथे भैया। क्यों भाई? का मुड़ेच भर ल नी ढांके तो कितना है, काला ढांकबे? हैं, टेरीकाट के लुगरा, केश किंग के तेल, फेर ढांक, फेर खस, फेर ढांक, फेर खस, हे नी? आधा तो वो बूता हे, वइसे वो हेरई अउ धरई नहीं होय। तेकर सेती कथों, सब मईलोगन मन टोपी पहिन लो। टेंशन से दूर। खस खस होवत हे न, ते बस हो जाही। पर ये सिर ढाकना हमारे भारत की कल्चर है, हमारी भारत की संस्कृति है, और ये हमारी संस्कृति हमारा धरोहर है, ये हमारी संस्कृति हमारा गुरूर है, ये संस्कृति हमारा स्वाभिमान है, और इसी स्वाभिमान, इसी गुरूर, इसी परंपरा के नाम से आज भी 210 ठन देश में हमर भारत देश के नारी ला सबके सब इज्जत के नजर से देखथे। बोल सियावर रामचंद्र की। ये तो हरे, जेकर में इज्जत हे, जेकर में लाज हे, ओकरे नाव सीता हे बहिनी हो, जेकर में लाज नहीं हे, ओकरे नाव सुरपनखा हे। हमला लजाना चाहिए, हमला लाज होना चाहिए। हाँ, हमर जीवन में लाज होना चाहिए। सुने, नीति शास्त्र में कहे हे, अधिकारी ला गरम होना चाहिए, व्यापारी ला नरम होना चाहिए, अउ स्त्री मन में शरम होना चाहिए। हाँ, अधिकारी जब गरम रही ना, तभे ओकर अधिकारीगिरी चलथे। हाँ, पुलिस जाही ना, पुलिस कर जाबे ना थाना में, क्यों, कैसे, क्या बात है, कैसे बैठे, सामने बैठे। हाँ, तो धकधका जाबे, चेता देंव मैं। कुछू नइ कहे रहे, तिहां फोकट के गारी देथे। क्यों बे? कैसे आ गए? या, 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 जा पढ़ा देख ले भाई। पर कुछ नहीं कर सकत, तभे ओकर रुतबा चलथे, है ना? कलेक्टर ला ना, जे कलेक्टर फलेक्टर बनथे ना, है, ओ मन ला कैसे चलोगे? तोर कार से कैसे उतरबे? कपाट ला कोन खोलही? वहां कैसे बैठबे? ये रुतबा के ट्रेनिंग देथे भाई। अउ जे IAS करत ते मन जानही जी। हमन काला जानबो सेप्लीमेंट्री वाला। है ना? ये रुतबा के ट्रेनिंग देथे, है ना? तभे देखबे ना, कलेक्टर जब उतरही ना कार से, सीधा खड़ांग खड़ांग रेंगही वो। ते बस कहत रह, "सर, सर।" वो कुछ नहीं करे, ते सुसवात भर रहे। हाँ, ये तो हाथे, हाँ, वो तो इसने तोर हाथ हलई में तो का हाथ धर दिही कोनो करा। छिटपुट, त ये रुतबा के ट्रेनिंग हे भाई, तब ओकर चलथे गा, हैं? तब ओकर थानागिरी चलथे, तब अधिकारीगिरी चलथे। अब पुलिस ह चोर ला बला के, "के झन रहे हो रे? चाय मंगाओ, जा नाश्ता लान दे बाबू मन बर," अइसे कही, त नइ चले ददा, हैं? ना? त इसने व्यापारी नरम रही ना तब चलथे। के रुपया दो, काला दो, 4 आना बांचत हे, चोकोबार दे दो, अइसे कही। पैसा देबे त लिखों, अइसे कही ना, तब चलथे। अउ तब चलथे ओकर दुकान ह। अउ ते काय लेबे रे? लेबे त नइ रे? एक घांव बता, नइ त मार दूं साले, अइसे कि कबे। हैं, त तोर ददा लो ली। छत्तीसगढ़ के व्यवहार हे, उधारी म दे, पैसा मत मांग, अउ फेर उधारी म दे। तब कहिए दुकान वाला व्यवहार वाला हे, भले ते कर्जा म फांसी हो जा, है ना? तब वो दुकान ह चलथे गा। त इसने स्त्री में लाज होना चाहिए बहिनी हो, लजाना चाहिए। अउ लजाना छे कि भातो पोरसे बेर मत लजाते भी, नहीं तोर घर वाला चुचवा जाही बिचारा। हैं? दे भात वइसे के, "नहीं जी, हम लाज लागत हे," कि कहू के। अरे तो गेज गेज हो गया। बिन बरत के उपास रह जाही बिचारा। हैं? लाज के अर्थ वो नहीं है भैया, मर्यादा होना चाहिए। काबर आज करम हे, धरम हे, आज के समाज में सिर्फ शरम बस नहीं है। फुल बेशरम हे जी दुनिया। हाँ। मैं देखथों त नहीं, मोर तो आगी बर जाथे। हाँ। फटफटी में कहूँ बैठिस, ते बड़े बइठे हे, ससुर बइठे हे, बाप बइठे हे, ओला परवाह नहीं हे, सीधा अपन घर वाला खांद ला धरिस हे। अउ निमान से, अउ मइन से देखथे त अउ अइसे लपट जाथे। इतना बेशरम भाई, हमू मन तो जोड़ी जांवर हन भाई। 25 साल हो गए हमरो बाई पीछू में बइठथे, पर मजाल हे कभू खांद ला धर के बताए नहीं। हाँ, झपड़ा दूं, मोला बड़ गुदगुदासी लागथे। तो थोड़ा बहुत शर्म भी तो होना चाहिए, है ना? यही तो सबसे बड़े स्त्री के श्रृंगार हे। अउ जब सुर्पनखा आइस ना, तब बेशरम बन के बोल सियावर रामचंद्र की जय। रहना हे परदेस में, अपनो सगा न को, पग पंछी भोजन करे, अउ तन भंडारा हो। तोर चिरई मोर चिरई पियर पियर पाखी, तोर चिरई के गोठ टूटे परोसी लागे हाँसी। लहर डुमर डुम डुम जी, लहर डुमर डुम डुम, लहर डुमर डुम डुम जी, लहर डुमर डुम डुम। अरे, यह चोला ला काबर सिरे जाए हो राम बिना, चोला ला, चोला ला, यह चोला ला काबर सिरे जाए हो राम बिना, चोला ला, चोला ला काबर सिरे संगी भज ले सीताराम, नइ हे ठिकाना संगी भज ले सीताराम। अरे यह चोला ला काबर सिरे जाए हो राम पिता, चोला ला, चोला ला, यह चोला ला काबर सिरे जाए हो राम पिता, चोला ला, चोला ला काबर सिरे जाए हो राम पिता, चोला ला, चोला ला काबर सिरे जाए हो राम पिता, चोला ला, यह चोला ला काबर सिरे जाए हो राम पिता, चोला ला, चोला ला, यह चोला ला काबर सिरे जाए हो राम पिता, चोला ला। बड़े बड़े मनखे बर लिल्ली हंस घोड़ा, पापी बर छुरी फांसी डोरा। ओ बड़े बड़े मनखे बर लिल्ली हंस घोड़ा, पापी बर छुरी फांसी डोरा, पापी बर छुरी फांसी डोरा। अरे यह चोला ला काबर सिरे जाए हो राम पिता, चोला ला, चोला ला, यह चोला ला काबर सिरे जाए हो राम पिता, चोला ला, चोला ला काबर सिरे जाए हो राम पिता, चोला ला, चोला ला काबर सिरे जाए हो राम पिता, चोला ला, यह चोला ला काबर सिरे जाए हो राम पिता, चोला ला, चोला ला, यह चोला ला काबर सिरे जाए हो राम पिता, चोला ला। जिनगी दो दिन के बासा, झन कर जिनगी के आसा। ओ जिनगी दो दिन के बासा, झन कर जिनगी के आसा, झन कर जिनगी के आसा। अरे यह चोला ला काबर सिरे जाए हो राम पिता, चोला ला, चोला ला, यह चोला ला काबर सिरे जाए हो राम पिता, चोला ला, चोला ला काबर सिरे जाए हो राम पिता, चोला ला, चोला ला काबर सिरे जाए हो राम पिता, चोला ला, यह चोला ला काबर सिरे जाए हो राम पिता, चोला ला, चोला ला, यह चोला ला काबर सिरे जाए हो राम पिता, चोला ला, चोला ला, यह चोला ला काबर सिरे जाए हो राम पिता, चोला ला, चोला ला, यह चोला ला काबर सिरे जाए हो राम पिता, चोला ला। अरे सियावर रामचंद्र की जय। राम लक्ष्मण करा के सुरपनखा लबारी मारिस, झूठ बोलिस, झूठ, है ना? तीनों लोक में मोर लइक एको झन पुरुष नइ मिलिस, ना? तीनों लोक में एको झन मोला पुरुष नइ मिलिस, ताते अब लगी रहे हूँ कुमारी, अभी तक के मैं कुमारी हूँ महाराज, अभी तक के मैं कुंवारी हूँ, माने कुंवारी हूँ। वो कुंवारी नइ रहिस हे, वो भई खई रांड़ी हो गे रहिस हे। उही हर ताय भई खई, भई खई कथे ना, मई लोगन मन गारी देथे, भई खई कहिके, उही हरे भई खई, उही हरे। जे अपन पूरा भई ल खा के रख दिस, अपन भई ल खा के रख दिस। अउ जानत हो बहिनी हो, जेकर मैं बतात हों ना, एक कनिक मर्यादा से बाहर होइस, सुरपनखा के नाक कटा गे। एक कनिक मर्यादा से बाहर होइस, सीता के अपहरण हो गे ना। इसलिए बिल्कुल अपने दायरे में रहो, अपने सिस्टम में रहो। ये दुनिया बहुत बेकार है। आप सब पढ़े लिखे हो, सब समझदार हो, पता नहीं कितना अनाचार होथे, कितना व्यभिचार होथे। हर दिन टीवी, रेडियो, न्यूज़पेपर, है ना, व्हाट्सएप, फेसबुक, फेसबुक के माध्यम से आप सब देखत हो, हैं? इसलिए अपन दायरे में रहो। ये जवानी, ये चार दिन के, ये हुस्न, ये चार दिन के, ये रुतबा, ये चार दिन के, ये पावर, ये पद, प्रतिष्ठा, धन, दौलत, इतना भी मत इतराओ। ये सब चार दिन के ताय, चार दिन के चांदनी फेर अंधियारी रात। हाँ। ये सब चारे दिन के गा। आदमी ल इतना उतराना नहीं चाहिए कि मैं इतना खूबसूरत हूँ, है ना? होथे, अउ घमंड होथे, अउ एक कनिक ज्यादा सुंदर रही तेला देखबे ना, ओकर रेंगई स्टाइल बदल जाथे। फट ले बैग धर डरही, बैग में कहीं रहा त मत रहा। काबर मैं तीन चार झन मईलोगन के बैग ला चेक कर डारे, कहींच नी रहा। चुपेचाप वाला काय धर रथे यार, किरे मन बैग में, हैं, थोड़ा स्टाइलिश धुन का आए, हैं? त ये हल्का फुल्का अहंकार रथे, अउ घमंड रथे। अब जे अच्छा नहीं दिखे ते फेर उही दे, बोरी वाला झोला ल धरे हे, ओकर टोंटा ल धर रथे, ओकर नाड़ा ल तक नहीं धरे, मुरकेट के धरे हे। हैं? पर इतना भी मत इतराव, भगवान अच्छा करे हे कि आप ला चेहरा दे हे, आप ला खूबसूरती दे हे, है ना? त खूबसूरती पाके नहीं इतराना चाहिए, जवानी पाके इतराना नहीं चाहिए, पद पाके मत इतराव। ये पद भी तो चारे दिन के हे, आज 5 साल ले बने हस, कोई गारंटी हे? अउ अगले 5 साल बनबे, है ना? 65 साल के हम, बिल्कुल 65 साल, माने 65 सीट के साथ हम चौथे बार मुख्यमंत्री बनेंगे कहा। उसने कहा है नहीं, छत्तीसगढ़ चुनाव में 15 सीट मिलिस। रमन सिंह ठाठापुर में चना बो के लारी में बइठे रथे बीड़ी पिए पिए। त इतना भी इतराना नहीं चाहिए, इतना भी अहंकार नहीं होना चाहिए ना। एक झन डोकरी ह बस में बइठिस, बस में, तीजा पोरा के मौका हे, अब्बड़ भीड़ रहय बस। डोकरी बइठिस, माने डोकरी बस में चढ़िस, किहिस एको ठन सीट दे दो न बेटा, मैं डोकरी हो गे हों रे, नी सकों रे, खड़े हो नी सकों रे। पर कोई नी सीट दिस गा, अपन अपन सीट ले कोई नी उठिस गा। अब्बड़ भीड़ रहय बस, हाँ, कोई नी उठिस अपन सीट ले। त कंडक्टर ड्राइवर ला दया लागिस त कथे, "आ जा दाई, खड़े हो नी सकत ते, आगू वाला इंजन के बोनट में बइठ जा दाई," अइसे किहिस। साफी ल जेठा दिस ड्राइवर ह, अब बोनट में, इंजन वाला बोनट में बइठ गे डोकरी, काय करही अब, सीटेच नी दिस त कोनो खड़े नी होही त। एके कनिक बस ह फेर जब आगे बढ़िस ना, एक झन बहुत सुंदर खूबसूरत जवान लड़की बस ल अइसे रोकिस। कंडक्टर ल पूछिस, "क्यों, बस में सीट वीट है कि नहीं?" कंडक्टर कथे, "सीट वीट तो है मैडम, खाली बस नहीं है, हमारा बस सीट ही वाला है, कंडम टाइप का नहीं रहता है।" "नहीं, मैं खाली सीट ही पूछ रही थी, इसीलिए।" "तो आप तो देख रही मैडम, हमारे बस में कोई सीट ही नहीं है, खालीच नहीं है भाई।" अइसे कहातेच एक झन टूरा फट ले खड़े हो गे। "आइए ना मैडम, मेरे सीट में बैठ जाइए। आप मेरे सीट में बैठ जाइए, आप क्यों परेशान हो रही मैडम, मैं घिलर जाऊंगा, तुम बैठ जाओ।" लड़की बइठे के नाव नी ले सीट में। टूरा ओड़ा ल दे दे रहय, लड़की बइठे के नामे नी ले। त डोकरी पीछू तन लहुट के देखिस अउ किहिस, "टूरा सीट में बइठे ल कहाथे त बइठ जा बेटी, काबर 25 साल बाद तहू ले आघू बोनट में बइठे लागही।" त इतना भी मत इतराव। हाँ। एक कनिक सुंदर बन के का आगे, अरे जे राम ल चैलेंज करे, अरे वो तो ईश्वर है, वो तो जानत हे कि तोर मन में कितना कपट है, है ना? सीता तन ल देख के किहिस, "अब ते देखत हस वो, मोर बाई हे, है ना? अब डबल मबल में नहीं रख सकों भाई, ना?" अहे कुमार अउ मोर लघु भ्राता। अहे मतलब सांप, अहे मतलब सांप। लघु भ्राता वो छोटे भाई लक्ष्मण, चूंकि लक्ष्मण कोन हे? शेषनाग अवतारी। लक्ष्मण कोन हे? शेषनाग अवतारी हे, मतलब सांप हे। तुलसीदास जी सुर्पनखा के बारे में काय लिखे हे? दुष्ट दलन दारुण दुख अहिनी, अइसे लिखे हे। अहिनी मतलब सर्पनी, अहे मतलब सांप। त सांप अउ सर्पनी के संजोग बनही भाई, है नी? ना, ओकरे बनही नी भाई। अब ते मइनसे कर आवत ह, फेर राम कर गिस, सीता, फेर लक्ष्मण कर गिस, लक्ष्मण किहिस, मैं तो ओकर नौकर हों, सुर्पनखा। ओतेक बड़ ते राजकुमारी, अउ ते नौकर के संग में बिहाव करबे, तोला फबही? फेर राम कर आइस, फेर राम कर आइस, फेर लक्ष्मण कर गिस। जब बात नइ बनिस ना, त फेर सीता बर दौड़िस, सीता ला मारे बर दौड़िस। जेला रामचरित मानस में शूर्पणखा ला भक्ति विरोधी महिला के नाम से भी जानथे। सीता के प्रति जलन होगे ओला, सीता के प्रति ईर्ष्या होगे कि तोरे नाव लेके मोला बिहाव निहाव नइ करत हे। अरे भाई, त ओकर बाई हे, तो समझ आना चाहिए, हे नी? सीता के प्रति जलन होगे। अब ये अक्सर महिला मन में दिखथे। हाँ। काबर पूस के महीना में 15-20 दिन पहिली ना अंधेर जाड़ करिस ना, त हमन आगी तापत रहन। आगी तापत रहन, त दू झन लड़का आगी तापत रहत हे, त दू झन लड़की मन ह बिल्कुल कोई स्वेटर नहीं, कोई साल नहीं, एकदम सुबह-सुबह 5 बजे पहट के अइसने रेंगत रहय मन। त टूरा मन कथे, "इहाँ बड़ जाड़ लागत हे।" अउ एमन ला जाड़ नइ लागत होही, लड़की मन ला अइसे कहिके। त दूसरा टूरा कथे, "एमन ला कहाँ जाड़ लागही? एमन तो एक दूसरे ला देख-देख के खुदे जलत होथे। एमन ला जाड़ेच कहाँ लागही?" हे ना? शूर्पणखा में हृदय में जलन होगे, कसक होगे, पीड़ा होगे, अउ फेर मारे बर दौड़िस, जेला भक्ति विरोधी महिला के नाम से जानथे। आप सबके श्री चरण कमल में प्रणाम।